राम राम अउ जय जोहार संगवारी हो, मैं हरों आप मन के बर्ड गेमिंग। अउ आज फिर से लेके आ गया हूँ मैं हा आप मन बर हमर कस्टम रूम के गेम प्ले ला लेके। त संगवारी हो, एखर से पहले कि मैं हा गेम प्ले ला स्टार्ट करूँ, मैं आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो कि आज मोला सबसे पहला सुपर चैट मिले है मोर कस्टम के, अउ वो सुपर चैट मिले है मोला स्मार्ट ओपी दीपक के तरफ से। त बहुत बहुत धन्यवाद अउ बहुत ही ज्यादा भगवान हा आप ला खुश रखे अउ आपके नोनी बाबू हा एकदम सही सलामत रहे, एखर मैं हा कामना करता हूँ। त संगवारी हो, आप मन ला भी अगर सुपर चैट करना हवे त ए नंबर सामने म दे हवों, ओ नंबर में आप मन ह मोला कर सकथो सुपर चैट। त संगवारी हो, मोर पहला सुपर चैट रहिसे, भले कम रहिसे, लेकिन मोला बहुत ही ज्यादा अच्छा लग गे अउ एकदम दिल खुश हो गे। त संगवारी हो, आप मन भी जितना चाहे सुपर चैट भेज सकथो, नंबर स्क्रीन म दिखत हवे तेने नंबर में। त संगवारी हो, आज के मैच ला शुरू करथन अउ शुरू करथन यहाँ पे मैं शुरू करे से पहले आप मन ला बता देथों कि आज हमर साथ 21 टीम जुड़े हे संगवारी हो, अउ 21 टीम में 77 बंदा मन भी जुड़े हे संगवारी हो, जेन में से कई झन यूट्यूबर भी हवे। यहाँ पे स्लॉट नंबर 14, स्लॉट नंबर 11 अउ स्लॉट नंबर 25 में यूट्यूबर मन भरा है। त संगवारी हो, आज के मैच देखे में बहुत ही ज्यादा मजा आही। अउ जैसे कि मैं आप मन ला हर टाइम बताथों कि यहाँ पे हकई के टीम ह बहुत ओपी प्रदर्शन करे हे संगवारी हो, अउ लगभग लगभग 5 से 6 दिन से यहाँ पास हकई टीम ह संगवारी हो चिकन डिनर के ऊपर चिकन डिनर लेवत हे, लेकिन आज हकई टीम ह चिकन डिनर नहीं ले पाही। त चिकन ला कोन लिही, तेन ला देखे के लिए आप मन ह वीडियो में बने रहो संगवारी हो। आज के मैच मैं आप मन ला बार बार बताथों, बहुत ही ज्यादा खतरनाक अउ बहुत ही ज्यादा एंटरटेनिंग वाले होने वाला है। त संगवारी हो, दिल थाम के बैठ जाओ, काबर कि शुरू के फाइट ला देखे में आप मन ला बहुत ही ज्यादा मजा आ जाही। यहाँ पे आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो कि स्लॉट नंबर 14 अउ स्लॉट नंबर 10 के बंदा मन ह इही मेर उतरे हवय, जो कि जॉर्ज पुल के संगवारी हो कंटेनर के साइड म उतरे हे। त देखथन कि का होथे, यहाँ पास कोन कोन ला बंदूक मिलथे संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे स्लॉट नंबर 14 अउ स्लॉट नंबर 10 के बंदा मन ला यहाँ पास बंदूक मिल गया हवय। अउ रेजर कुसू संगवारी हो यहाँ पास अभी भी गन के तलाश में हवय। त देखथन कि का होथे आगे बढ़ के। यहाँ पे संगवारी हो स्लॉट नंबर 10 के बंदा पंकज ला गन वन कुछ नहीं मिले हवय, अउ वो बेचारा उत्ता धुर्रा एती तेती भगत हे। स्लॉट नंबर 14 के बंदा मन ला संगवारी हो यहाँ पास गन मिल गया हवय, अउ एमन ह धीरे धीरे रश करे बर निकल गया हवय। देखथन कि संगवारी हो, मैं आप मन ला जैसे कि बता रहे हूँ कि स्लॉट नंबर 14 के एक बंदा यूट्यूबर हरे, अउ एहा यहाँ पे धर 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 आगे निकलत हे। देखथन कि मार पाथे कि नहीं मार पाए। बहुत ही खतरनाक टाइप से डैमेज दिस संगवारी हो यहाँ पे, अउ एलेक्सी कोमल ला भी लगभग लगभग नॉक कर दे। दोनों के दोनों बंदे ला यहाँ पास बहुत ही खतरनाक डैमेज दे संगवारी हो सीनू भाई ह। त देखथन कि अब का होथे आगे। अउ यहाँ पास संगवारी हो फिर से एक बंदा के आवाज आथे, त तुरंत कवर लिस हे, अउ यहाँ पास संगवारी हो गन ला चेंज करत हे। देखथन कि का करथे सीनू भाई, बहुत ही खतरनाक खेलत हे संगवारी हो। यहाँ पे मोला नहीं लगत हे कि स्लॉट नंबर 10 के बंदा मन बच पाही, काबर कि बहुत ही ज्यादा खतरा दिमाग लगा के यहाँ पे सीनू भाई ह खेलत हे संगवारी हो आज के मैच ला। पंकज भाई के पास भी संगवारी हो अब गन मिल गए हे, लेकिन हेलमेट वेस्ट अभी तक नहीं मिले हे पंकज भाई ला। अउ जैसे कि आप ला बता रहे हो संगवारी हो, यहाँ पे सीनू भाई अब फिर से दो बंदा ला नॉक कर दिस हे, पंकज अउ रेजर कुसू दोनों के दोनों नॉक हो गए। यहाँ पे एलेक्सी कोमल भी ओपन में जात रहिस हे संगवारी हो, ओला भी सीनू भाई ह नॉक कर दे हवे। तो अब बचिस हे कुल मिला के सिर्फ एक बंदा यहाँ पे स्लॉट नंबर 10 के अउ स्लॉट नंबर 14 के बंदा संगवारी हो बहुत ही ज्यादा हावी हो चुके हे, जेन में तीन बंदा ला अकेला सीनू भाई ह नॉक कर दे हे। त संगवारी हो देखथन कि आगे अउ का होथे। यहाँ पास एक ही बंदा बचे हवे स्लॉट नंबर 10 के, जो कि अभी लुका के बैठे संगवारी हो। देखथन कि अब का होथे आगे। यहाँ पे सीनू भाई मन ह का एला मार पाही या फिर संगवारी हो 1 वर्सेस 2 के क्लच मार दिही। यहाँ पे एक बंदा स्लॉट नंबर 10 के, त संगवारी हो वो भी ओपन में निकलत हे। बहुत ही खतरनाक टाइप से सीनू भाई के यहाँ पास चार किल हो गए संगवारी हो, 1 वर्सेस 4 के क्लच मार दे हे। और बहुत ही ओपी और बहुत ही शानदार प्रदर्शन करिस हे यहाँ पास संगवारी हो। अब धीरे धीरे मैच में आगे बढ़थन। यहाँ पे आप मन ला दिखाथों संगवारी हो स्लॉट नंबर 11 के मैच ला। यहाँ पर स्लॉट नंबर 11 के बंदा भी है यहाँ पे रस रूडी वाईटी, जो मैं आप मन ला बता रहे हूँ कि एक यूट्यूबर हरे जेकर चैनल रस रूडी नाम से है। त संगवारी हो आप मन चाहो त यूट्यूब में जाके देख सकथो ओकर चैनल ला, और लाइक और सब्सक्राइब घलो कर दो भाई के चैनल ला। त संगवारी हो यहाँ पास मैं आप मन ला बतात हूँ कि एती बर slot number 13, slot number 11, slot number 8 और साथ में स्लॉट नंबर 17 के बंदा मन भी आहे। त संगवारी हो देखो अब का होथे यहाँ पास, कोन ह कोन ला मारथे और कोन ह कोन ला बचाथे, तेन ला अब आपे मन ह देख के समझ जहू। त संगवारी हो यहाँ पास बहुत ही खतरनाक टाइप से टीपीपी लेके बैठे हे स्लॉट नंबर 8 के बंदा मन ह, और स्लॉट नंबर 11 के बंदा मन ह अपन ड्रॉप लोकेशन मतलब कि स्कूल में अभी भी लुका के बैठे हे। त संगवारी हो देखो धीरे धीरे का होथे। यहाँ पास मोहम्मद साहिर भाई ह, मोहम्मद साहिर भाई संगवारी हो खतरनाक टाइप से संगवारी हो यहाँ पे स्लॉट नंबर 18 के बंदा मन ला गदागद गदागद सोटई बूता करत हे। स्लॉट नंबर 2 के बंदा मोहम्मद साहिर ह संगवारी हो, लेकिन स्लॉट नंबर 16 के बंदा यहाँ पर इंसेन वन के किल ले लिस हे संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे डेंजर पंकज ह खेलत हवे संगवारी हो, जो कि बहुत ही खतरनाक और बहुत ही ओपी खेलत हे। मैं आप मन ला बता देथों कि स्लॉट नंबर 2 के एक बंदा नॉक हो चुके हे ऊपर से संगवारी हो, बहुत ही अच्छा पोजीशन में। यहाँ पे मोहम्मद साहिर भाई ह बहुत ही खतरनाक डैमेज दे लीजेंड मोनू ला, और संगवारी हो यहाँ पे वेद सोनवानी ला पूरा के पूरा खत्म कर दिस हे। लीजेंड मोनू भी बहुत कम एचपी बचे संगवारी हो। देखथन कि का होथे यहाँ पे 4x लगा के यूएमपी से मोहम्मद साहिर ह बहुत बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो पूरा के पूरा स्क्वाड ला खतम कर दिस हे, अउ पूरा के पूरा दो किल मिल गए यहाँ पास। अउ संगवारी हो धीरे धीरे आथन यहाँ पे हमर टॉप 1 के प्लेयर में, मतलब हकाई के टीम के पास संगवारी हो। यहाँ पे हकाई के टीम से संगवारी हो एक बंदा इमरान ह एक बंदा ला नॉक कर दे हवे यहाँ पे स्लॉट नंबर 25 के एक बंदा ला। तो संगवारी हो थोड़ा देर में वो रिवाइव भी पा गया हवे। अउ हकाई ठाकुर भाई ह यहाँ से टीपीपी लेके देखत हे संगवारी हो। मोला लगथे कि हकाई ठाकुर भाई के आज पिंग हाई नहीं है, काबर कि अइसन हरकत तो ओह अब हमेशा नहीं करे। त संगवारी हो देखथन कि का होथे यहाँ पास। बहुत ही खतरनाक टाइप से जीत नॉक हो चुके हे संगवारी हो। अउ यहाँ पे सीनू संगवारी हो, जो आप मन ला बता रहे हूँ कि बहुत ही खतरनाक प्लेयर है, बहुत ही खतरनाक टाइप से दो बंदा ला ले लिस हे लेट के संगवारी हो, बहुत ही खतरनाक स्प्रे मारे हवे ए साइड से। अब देखथन कि का होथे वहाँ पास संगवारी हो। स्लॉट नंबर 9 के बंदा मन के लिए बहुत ही ज्यादा आसानी हो गया हवे। अब देखत हन कि आगे चल के का होथे, सीनू भाई मन मार पाथे कि नहीं मार पाए। लेकिन संगवारी हो मैं आप मन ला बता देना चाहता हूँ कि यहाँ पास स्लॉट नंबर 22 के आकाश भाई है, अशोक भाई है, यहाँ पे नॉक हो चुके हे संगवारी हो। अउ यहाँ पे लामा के लेडी जो कि जावत हे, ओखर पास सिर्फ दो शॉट गन हे। त संगवारी हो मोला नहीं लगत हे चांस यहाँ पास बचे के, काबर कि रस माफिया मन भी बहुत ही गजब के टीम हवे, जेखर दो बंदा ला अकेला ले लिस हे यहाँ पे अशोक भाई है संगवारी हो। अब यहाँ पे सिर्फ बचे हे लामा के लेडी है, त मोला नहीं लगत हे संगवारी हो यहाँ पास अभी फिलहाल फाइट होही, काबर कि लामा के लेडी के पास शॉट गन हवे अउ शॉट गन ला लेके ओ तो रस नहीं करे। त संगवारी हो फिर से लेके जाथों मैं आप मन ला स्लॉट नंबर 9 मतलब हकाई के टीम के तरफ। अउ हकाई के टीम के तरफ संगवारी हो लेके जाथों यहाँ पास। यहाँ पर संगवारी हो मैं का देखत हूँ, इमरान ह खतम कर दिस हे संगवारी हो सीनू अउ ओखर एक अउ बंदा ला। अउ त संगवारी हो बहुत ही गजब के प्रदर्शन करिस हे इमरान भाई ह, जो कि आज के हमर एक यूट्यूबर भाई ला खतम कर दिस हे संगवारी हो। अभी भी यहाँ पे मैच में बने हुए हवे अउ आसिफ भाई ह गदागद गदागद फायर करत हे संगवारी हो। अउ ओती बल्ले हकाई टीएसएम ह हकाई आसिफ भाई के किल ला कंफर्म करा दिस, तइसे लगत हे संगवारी हो, काबर कि हकाई टीएसएम ह नॉक कर दे हवे। त देखथन संगवारी हो अब का होथे, आगे बढ़थे कि नहीं बढ़े यहाँ पे स्लॉट नंबर 9 के बंदा मन ह। संगवारी हो देखथन कि अब का होथे, मैच बहुत ही ज्यादा खतरनाक सिचुएशन में आ चुके हवे। यहाँ पास इमरान भाई भी पीछे से गदागद गदागद M16 gun से बंदा मन ला मारत हे संगवारी हो, अउ बहुत ही खतरनाक पोजीशन में है यहाँ पे हाई ग्राउंड के संगवारी हो, पूरा के पूरा फायदा उठाथे इमरान भाई ह। अब देखथन कि संगवारी हो आगे का होथे, स्लॉट नंबर 25 के बंदा मन बच पाथे कि नहीं बच पाए संगवारी हो, जेन में से एक बंदा ला अभी नॉक कर दे रहिस हे अउ दूसरा बंदा ला भी नॉक करे के स्थिति में ला दे रहिस हे। त संगवारी हो यहाँ पे हकाई आसिफ ह टीपीपी लेके बैठे हे, हकाई ठाकुर भी ह संगवारी हो हाई ग्राउंड से टीपीपी लेके बैठे हवे, अउ यहाँ पे हकाई टीएसएम ह सामने से जाके रस करत हवे। त देखथन कि का होथे यहाँ पे आगे स्लॉट नंबर 25 के बंदा मन के ऊपर, स्लॉट नंबर 9 के बंदा मन ह संगवारी हो। यहाँ पे स्टैक दयाल किशन ह यहाँ पे हकाई ठाकुर भाई ला नॉक कर दे संगवारी हो। देखथन कि का होथे, हकाई ठाकुर भाई ला पूरा के पूरा मार पाथे कि नहीं मार पाए, फिर से डैमेज दिस हे संगवारी हो, लेकिन पीछे से कवर मिल गई यहाँ पास संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से कवर मिलत हे हकाई टीएसएम के हकाई ठाकुर ला। अउ संगवारी हो यहाँ पे मैं का देखत हूँ, बहुत ही खतरनाक टाइप से पास में आगे, बहुत ही क्लोजिंग कर दे हवे हकाई ठाकुर के पास अभी बहुत ही ज्यादा बैकअप है, शायद से शायद यहाँ पास बच सकथे संगवारी हो हकाई ठाकुर ह। अउ बिल्कुल सही संगवारी हो, यहाँ पे हकाई टीएसएम हकाई ठाकुर ला बचाए के लिए आगे हवे अउ बहुत ही अच्छा दोस्ती यारी निभाथे संगवारी हो। पबजी से सीखो आप मन ह कि दोस्ती यारी कैसे निभाए जाथे संगवारी हो। यहाँ पे इमरान भी है, इमरान भी बहुत ही खतरनाक टाइप से डैमेज दे, बिल्कुल 10 एचपी छोड़ दे संगवारी हो सामने वाले बंदा ला, बिल्कुल भी टाइम वेस्ट करे संगवारी हो। यहाँ पास इमरान भाई ह धीरे धीरे आगे क्लोजिंग कर दे हवे। अब देखथन कि इमरान भाई अउ का करथे संगवारी हो। यहाँ पास खतरनाक टाइप से टीपीपी लेके बैठे अउ मोली के सहारा लेथे संगवारी हो, शायद से शायद यहाँ पे कितना फिर से हो सकत हे, काबर कि संगवारी हो यहाँ पास इमरान ह मोली फेंके के कोशिश करत हे। त संगवारी हो देखथन कि अब का होथे यहाँ पे संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से, बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो हकाई टीएसएम किसना ला नॉक कर दिस हे, मतलब इमरान के किल यहाँ पास चोरी हो गए संगवारी हो। स्लॉट नंबर 25 के संगवारी हो यहाँ पास पूरा खात्मा हो गए, जेखर खात्मा करे हे स्लॉट नंबर 9 मतलब हकाई के टीम ह। त संगवारी हो मैं बार बार बतात हूँ आप मन ला कि अभी 5 दिन कंटिन्यू चिकन करे हे यहाँ पे हकाई के टीम ह। अउ संगवारी हो यहाँ पे आ जाथन पोचिंकी में, पोचिंकी में संगवारी हो स्लॉट नंबर 15 अउ स्लॉट नंबर 3 मतलब बी लैग बर्स अउ टीम स्ट्रोम के संगवारी हो यहाँ पास लड़ी झगड़ा हो गया हवे। त देखथन कि अब यहाँ के मैच ला कौन निकाल पाथे, काबर कि दोनों के दोनों संगवारी हो बहुत ही खतरनाक प्लेयर है। बी लैग बर्स ला तो आप मन ह जानत ही हो, अउ यहाँ पे स्ट्रोम ह आज हमर साथ पहली बार जुड़े संगवारी हो हमर कस्टम में, त बहुत ही ज्यादा स्वागत है एखर मन के। अब देखथन कि एखर मन के गेम प्ले कैसे है। त संगवारी हो बी लैग बर्स मन से पंगा लेना ऐसे आसान बात तो नहीं है, लेकिन स्ट्रोम भाई मन भी कम नहीं है संगवारी हो। त देखथन कि का होथे, यहाँ पे एक बंदा ह टीपीपी लेके बैठत हे संगवारी हो, यहाँ पास ब्रोकन वॉल के पीछे मा, अउ सामने वहाँ पे बी लैग बर्स के पूरा के पूरा टीम हवे। त संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से मैच ह आगे बढ़त हवे, अउ यहाँ पे संगवारी हो हर टीम के यहाँ पे संगवारी हो एक एक फाइट, एक एक फाइट यहाँ पे स्ट्रक्चर होवत हे। त संगवारी हो देखो आप मन ला आज बहुत ही ज्यादा मजा आ जाही। यहाँ पे बी लैग बर्स ला डैमेज दिस हे, बी लैग बर्स ला डैमेज दिस हे स्ट्रोम के एक बंदा, अउ संगवारी हो बी लैग बर्स ह यहाँ पे बहुत ही कम एचपी के बचे हवे। अउ संगवारी हो मैं आप मन ला बतात हूँ कि यहाँ पे एरर 69 मन भी स्टार्क टाइसन मन साथ संगवारी हो लड़ी झगड़ा कर ले हवे, अउ यहाँ पे एरर 69 ह पूरा के पूरा टाइसन भाई मन के ऐसी के तैसी कर दिस हे संगवारी हो, मतलब कि पूरा ओखर स्क्वाड ला खा गे। अउ फिर से आ जाथन संगवारी हो यहाँ पास पोचिंकी मा बी लैग बर्स ह, बी लैग बर्स्ट संगवारी हो यहाँ पे आगे निकलत हे, लेकिन ओला पता नहीं है कि सामने में स्ट्रोम भाई ह टीपीपी लेके बैठे संगवारी हो। बी लैग बर्स्ट ला यहाँ पे नॉक कर दिस हे, बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो। यहाँ पे लगभग लगभग कैंप हो गे यहाँ पे बी लैग बर्स्ट के भाई के साथ। अउ संगवारी हो देखथन कि का होथे यहाँ पे। स्लॉट नंबर 3 के बंदा मन बहुत ही खतरनाक टाइप से दोनों तीनों तरफ से आगे संगवारी हो। स्लॉट नंबर 15 के यहाँ पे स्ट्रोम लायन ला संगवारी हो नॉक कर दे हवे। स्लॉट नंबर 3 के बंदा मन ह पूरा के पूरा खा गे संगवारी हो, लेकिन बदला ले बर आवत हे यहाँ पे स्लॉट नंबर 15 के बंदा मन ह संगवारी हो। यहाँ पे स्लॉट नंबर 3 के बंदा मन के लिए बिल्कुल भी उचित माहौल नहीं लगत हे संगवारी हो। यहाँ पे स्लॉट नंबर 15 के एक बंदा फिर से नॉक कर दिस हे अउ साइड से अउ बंदा आगे संगवारी हो। कुल मिला के चारों तरफ से घेर ले हे यहाँ पास स्ट्रोम के टीम ह संगवारी हो। अउ यहाँ पे बी लैग बर्स्ट मन के टीम के पूरा के पूरा खात्मा हो गे त संगवारी हो। बहुत ही खतरनाक प्रदर्शन करिस हे यहाँ पे टीम स्ट्रोम ह संगवारी हो। अउ यहाँ पे बी लैग बर्स्ट के पूरा के पूरा बंदा मन ला खा गे त संगवारी हो। यहाँ पे स्लॉट नंबर 11 के बंदा मन भी आगे हवे। अउ स्लॉट नंबर 11 के बंदा मन संगवारी हो, एक बंदा बचे हवे, देखथन कि का करथे। अउ यहाँ पे संगवारी हो एला भी पूरा के पूरा निपटा दिस हे। वहाँ तेरे वो थंब, मैं तेरा ही देख रहा हूँ। बस तू जहाँ खड़ा है ना, एग्जैक्ट खड़ा रहना वहाँ पे। ऐसे टीपीपी रह, दीवार पे टीपीपी रह। अब ये हर्षित है ना, हर्षित, वहाँ तक बंदा आ गया तो मैं फाइट लूँ कि ना लूँ? तुम सभी 150, 150 मीटर दूर थे, 136 मीटर, 120 मीटर। संगवारी हो, यहाँ पे स्लॉट नंबर 15 के बंदा ह कुछ बतात हवे, तेन ला आप मन ह ध्यान से सुनो। एक को तो मैंने मारा, दूसरे ने जो हर्षित जिस घर में है ना, दूसरे हर्षित जिस घर में है ना, वहाँ। कोई बात नहीं, चलो, मेरी गलती। तो संगवारी हो, यहाँ पे स्लॉट नंबर 15 के बंदा बहुत ही ज़्यादा डिसअपॉइंट हो गे रहिसे अपन संगवारी मन से, अउ ओह बार बार बतात रहिसे कि मैं ह कुछ गलती नहीं करे हों। तो संगवारी हो, पबजी यही गेम है, आप मन ला इतना ज़्यादा सीरियसली नहीं लेना चाहिए अउ बहुत ही अच्छा से, प्यार से अउ आराम से खेलना चाहिए, जो कि स्लॉट नंबर 15 के बंदा मन ह आज सिखा दिस हे। आप अगर नहीं सुने हो तब फिर से ये ऑडियो ला एक बार से अउ सुन लो, जो कि पीछे रहिसे संगवारी हो, एक बार पीछे जाके जरूर सुनना ओला, अउ आप मन भी समझना कि पबजी सिर्फ एक गेम हरे, अउ एला सिर्फ एक गेम के तरह खेले करो। तो संगवारी हो, मैच में फिर से आ जाथन यहाँ पास आरडीएक्स प्रशांत, आरडीएक्स प्रशांत मन संगवारी हो सामने के बंदा मन ला स्पॉट कर ले हवे। अउ हकई स्लाइडर मन भी शायद से शायद संगवारी हो यहाँ पे स्लॉट नंबर 12 के बंदा मन ला स्पॉट कर ले हे। त संगवारी हो, यहाँ पे बहुत ही खतरनाक टाइप से मैच हो सकथे आगे। अउ संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता ही हवे, रस रूडी भाई मन ह ओ साइड से टपा टप टपा टप एती बर मारथे। त संगवारी हो, भकाभक यहाँ पास मैच ह चलते हवे बहुत ही शानदार टाइप से। अउ संगवारी हो, यहाँ पे तीन तीन चार चार टीम एक जगह फंस गे। यहाँ पे फैंटम भाई ह, रस फैंटम ह संगवारी हो, डीपी में 4x लगा के बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो यहाँ पास अंतर्यामी ला नॉक कर दे हे। यहाँ पास संगवारी हो बहुत ही ओपी स्प्रे कहो या टपाटप शॉट कहो, लेकिन बहुत ही खतरनाक टाइप से दे यहाँ पास रस फैंटम हा। अउ संगवारी हो अंतर्यामी ला नॉक कर दे रहिसे, जो कि रिवाइव पा गे अउ अभी फिलहाल हील करत हे संगवारी हो। देखथन कि मैच में आगे का होथे। यहाँ पे हकई स्लाइडर से बम मंगिस हवे अउ बम ला धर के आगू डाहन बढ़ गे संगवारी हो। यहाँ पास हकई यसु संगवारी हो बम के पिन ला खींच ले हे। देखथन कि सही बम फेंक पाथे कि नहीं फेंक पाए संगवारी हो। यहाँ पास मोला लगत हे कि बम बिल्कुल सही फेंके, बहुत ही सही है संगवारी हो बम ह। यहाँ पास एक बंदा नॉक हो गे, सीधा रश कर देना चाहिए संगवारी हो। यहाँ पे स्लॉट नंबर 17 के बंदा मन ला स्लॉट नंबर 12 के ऊपर, काबर कि एक बंदा नॉक हे अउ दूसरा बंदा संगवारी हो बहुत ही ज्यादा हील कम हे। त संगवारी हो बहुत ही शानदार, बहुत ही शानदार डिसीजन यहाँ पास स्लॉट नंबर 17 के हकई स्लाइडर भाई के तरह, जो कि संगवारी हो अकेला आगे बढ़ गे हवे अउ साथ में अब एकर टीम मन भी साथ में आवत हे। त संगवारी हो देखो कि का होथे, मैं आप मन ला बार बार बतात हूँ कि यहाँ पे स्लॉट नंबर 17 के बंदा मन बहुत ही खतरनाक हे। अउ यहाँ पे टाइगर संगवारी हो टीपीपी लेके खड़े रहिसे, टीपीपी लेके खड़े रहिसे, लेकिन ओकर टीपीपी ला तोड़ दिसे संगवारी हो। यहाँ पास स्लॉट नंबर 17 के बंदा मन ह धड़ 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 ऊपर बढ़त हे संगवारी हो। हकई स्लाइडर ह यहाँ पे शॉटगन ला लेके आगे बढ़त हे संगवारी हो। तो देखथन कि का होथे। यहाँ पास हकई यसु के टीम ह बहुत ही खतरनाक टाइप से, बहुत ही शानदार टाइप से प्रदर्शन करत हे। अंतर्यामी ह स्मोक फेंक के कंफ्यूजन ला दे संगवारी हो। यहाँ पास बहुत ही खतरनाक टाइप से मैच चलत हे। त देखो संगवारी हो का होथे। यहाँ पास आप मन ला ऊपर से ड्रोन कैमरा से दिखात हों कि यहाँ पास के मैच में का का स्थिति बनत हे अउ कोन ह कोन ला मारत हे तेन ला। त संगवारी हो यहाँ पे स्लॉट नंबर 17 के बंदा मन ह सीढ़ी से सीधा के सीधा ऊपर आवत हे अउ स्लॉट नंबर 12 के बंदा मन ह ऊपर से रुक के देखत हे संगवारी हो कि आही तब बंदा मन ला मारबो करके। यहाँ पे संगवारी हो स्लॉट नंबर 17 के बंदा मन ह सीढ़ी से ऊपर आगे, सीढ़ी से ऊपर आगे संगवारी हो। यहाँ पे धड़ाधड़ धड़ाधड़ फायर चलत हे, कोन ह कोन ला मारत हे अउ का होवत हे संगवारी हो। यहाँ पास मोला तो समझ में नहीं आथे, लेकिन आप मन ह किल फीड ला देख के समझ ही जाहू कि यहाँ पास संगवारी हो स्लॉट नंबर 17 के बंदा मन ह बहुत ही खतरनाक टाइप से पेलम पाल मचा दे हवे। अउ यहाँ पे स्लॉट नंबर 12 के संगवारी हो पूरा के पूरा बंदा ला निपटा दिसे। त संगवारी हो बहुत ही खतरनाक प्रदर्शन करिसे यहाँ पे हकई यसु के टीम ह। अउ रस रूडी भाई मन पास अभी टाइम हे संगवारी हो कि आए अउ यहाँ पास फाइट ले सके, लेकिन ओमन फाइट नहीं लेवत हे। तो अतने में संगवारी हो यहाँ पे स्लॉट नंबर 23 मतलब एरोड 69 के बंदा मन आगे हवे, अउ स्लॉट नंबर 9 के बंदा मन भी संगवारी हो एरोड 69 के बहुत क्लोज में संगवारी हो, कभी भी एखर मन के फाइट हो सकथे। अउ संगवारी हो यहाँ पे इमरान भाई मन अभी अभी एक स्क्वाड ला पूरा के पूरा खतम कर दिस हे संगवारी हो, जेन में से एक किल मिलिस हे इमरान ला, अउ संगवारी हो दो किल मिले हे हकई टीएसएम ला। एती बर मोहम्मद साहिर संगवारी हो एक बंदा ला नॉक कर दिस हवे, अउ बहुत ही खतरनाक से स्लॉट नंबर 1 के बंदा मन ला डैमेज दे दे संगवारी हो। मोहम्मद साहिर संगवारी हो स्कार एल में 4x लगा के गदागद गदागद सोटई बुता करत हे, त पेलम पाल मचा दे संगवारी हो। यहाँ पास देखथन कि का होथे, रेप्टिल अउ यहाँ पे मोहम्मद साहिर मतलब कि स्लॉट नंबर 2 के बंदा मन संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से स्प्रे ऊपर स्प्रे देवत हे। अउ संगवारी हो स्लॉट नंबर 1 के बंदा मन ला पूरा के पूरा डैमेज अउ पूरा के पूरा मरे के स्थिति में ला दे हवे। त देखथन संगवारी हो का होथे यहाँ पास, का संगवारी हो यहाँ पे फाइट लेके लिए आगे जाथे स्लॉट नंबर 2 के बंदा मन ह, या फिर यहीं से रुक के संगवारी हो यहाँ पे फाइट लेके लिए आगे जाथे, वो भी पूरा के पूरा राइट से फ्लैंक मार के जाथे संगवारी हो। बहुत ही अच्छा डिसीजन यहाँ पे मोहम्मद साहिर के द्वारा के पूरा राइट से संगवारी हो यहाँ पे फ्लैंक मार के जावत हे संगवारी हो मोहम्मद साहिर हा। अउ ओती बर ले स्लॉट नंबर 2 के एक बंदा मतलब रेप्टिल हा आगे बढ़त हे संगवारी हो। यहाँ पास देख लो आप मन हा, स्लॉट नंबर 1 के एक बंदा बहुत ही कम एचपी के बचे संगवारी हो, जो कि जमीन में लेटे, ओला स्पॉट नहीं कर पाए संगवारी हो, लेकिन यहाँ पे लेटे बंदा ला खतम कर दिस हे मोहम्मद साहिर हा। बहुत ही गदागद गदागद मारत हे संगवारी हो, एक बंदा ला अउ नॉक कर दिस हवे, पहली से एक बंदा ला नॉक करे रहिस हे। अब देखथन संगवारी हो का होथे यहाँ पास, बहुत ही खतरनाक टाइप से स्प्रे ऊपर स्प्रे मारत हे संगवारी हो, फिर से एक बंदा ला नॉक कर दिस हे मोहम्मद साहिर संगवारी हो, बहुत ही खतरनाक खेलत हे। अब बचे सिर्फ एक बंदा, तेन ला कोन मारथे संगवारी हो, यहाँ पास रेप्टिल हा लास्ट बंदा ला रेप्टिल हा खतम कर दिस हे अउ पूरा के पूरा स्क्वाड यहाँ पास वाइप कर दिस हे संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से प्रदर्शन करे यहाँ पास मोहम्मद साहिर के टीम हा। अब एती बर हकई ठाकुर संगवारी हो 4x लगा के यहाँ पे एरोड 69 के एक बंदा ला नॉक कर दे हवे, अउ यहाँ पे ओखर बंदा मन ह पीछे से संगवारी हो फुल सपोर्ट देवत हवे हकई ठाकुर ला संगवारी हो। यहाँ पे हकई टीएसएम हा एक बंदा ला स्पॉट कर ले हवे, ग्रेनेड के पिंग खींचे रहिस हे, लेकिन ग्रेनेड ला वापस ले लिस हे। यहाँ पे इमरान ला ग्रेनेड से नॉक कर दिस हे संगवारी हो एरोड 69 के एक बंदा संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पास मैच में सिचुएशन बन गे संगवारी हो। एरोड 69 के बंदा मन ह फॉल बैक लेके थोड़ा से पीछे हो गया हवे। मैं आप मन ला बता देथों कि एरोड 69 के एक बंदा ला यहाँ पास हकई ठाकुर ह नॉक कर ही दे रहिस हे, अउ संगवारी हो यहाँ पास ग्रेनेड फेंक के फिर से ग्रेनेड फेंक के एक बंदा ला अउ नॉक कर दिस हे। तो संगवारी हो देखथन कि अब का होथे यहाँ पास, जेन ग्रेनेड फेंकही ओला भी यहाँ पास किल मिल सकथे। तो संगवारी हो देखो कि ग्रेनेड के पिन ला कोन खींचत हे अउ किल ला कोन पाथे। हकई टीएसएम ग्रेनेड के पिन ला खींचे संगवारी हो, फिर से बिल्कुल सही जगह ग्रेनेड डालिस हे संगवारी हो। ग्रेनेड से एक नॉक बंदा पूरा के पूरा फिनिश हो गए संगवारी हो, अउ एक बंदा संगवारी हो यहाँ पास नॉक हो गए हे। तो देखथन अब का होथे संगवारी हो आगे जाके। यहाँ पे एरोड 69 के सिर्फ के सिर्फ दो बंदा बचे हवे, अउ दो बंदा संगवारी हो मोला नहीं लगत हे कि फाइट ले पाही, काबर कि हकई के टीम मन बहुत ही ज्यादा एग्रेसिव हो गए संगवारी हो, जेन में से एक बंदा अभी भी नॉक ऊपर में पड़े हवे, अउ हकई के टीम मन ह संगवारी हो यहाँ पास बहुत ही खतरनाक टाइप से आगे बढ़त हे। इमरान संगवारी हो यहाँ पास एक बंदा ला अउ नॉक कर दिस हवे। हकई आसिफ धीरे धीरे आगे बढ़त हे, अउ यहाँ पे एरोड 69 के टीम बहुत ही ज्यादा कमजोर हो गए संगवारी हो, देखथन कि का होथे। अउ एरोड 69 के लास्ट बंदा ला यहाँ पास संगवारी हो हकई टीएसएम अउ हकई आसिफ मन मिल के खतम कर दिस हवय। अउ संगवारी हो यहाँ पे एरोड 69 के टीम के पूरा के पूरा खात्मा हो चुके हवय। त संगवारी हो मैच में मैं आप मन ला बता देथों कि हकई के टीम के अभी तक सबसे ज्यादा किल हे संगवारी हो आज के मैच में। अउ देखथन कि आगे अउ कितना किल करथे तेन ला। त संगवारी हो बहुत ही खतरनाक प्रदर्शन करत हे यहाँ पास हकई के टीम हा। अउ हकई के टीम मन संगवारी हो रोज ही अच्छा प्रदर्शन करथे अउ आज भी अच्छा ही प्रदर्शन करत हे। त संगवारी हो मैच में आप मन ह बने रहो। अभी फिलहाल मैं आप मन ला मैप ला खोल के दिखाथों संगवारी हो कि जोन के बाहर में कोन कोन हे अउ जोन के अंदर में कोन कोन हे। त संगवारी हो यहाँ पास स्लॉट नंबर 2, स्लॉट नंबर 11 के बंदा मन ह अभी भी जोन के बाहर में हवे, साथ में स्लॉट नंबर 9 के मतलब हकई के टीम मन भी अभी भी जोन के बाहर ही में हे। त संगवारी हो स्लॉट नंबर 17 अउ स्लॉट नंबर 15 के बंदा मन ह जोन में हवे, त ओमन ला जोन के एडवांटेज मिल गया हवे। स्लॉट नंबर 2 के बंदा मन संगवारी हो यहाँ पास जरे भुंजाए गाड़ी ला लेके आगे जावत हवे। धुंधला धुंधला दिखत होही संगवारी हो, काबर कि मैं ह मोबाइल से स्ट्रीम करथों अउ मोबाइल से स्ट्रीम करना कितना ज्यादा डिफिकल्ट हे आप मन ला तो पता ही होही। त संगवारी हो यहाँ पे स्लॉट नंबर 15 के बंदा मन ह जोन के अंदर म बहुत ही खतरनाक जगह म टीपीपी लेके रुके हवय, काबर कि संगवारी हो ओ घर हे अउ वहाँ पे ओमन ला कवर मिल गए हे। यहाँ पे हकई स्ट्राइडर मन भी बंदा मन ला स्पॉट करत हे संगवारी हो। यहाँ पे हकई के टीम मन ला संगवारी हो मारत हे। यहाँ पे स्लॉट नंबर 11 के बंदा मन ह अउ संगवारी हो स्लॉट नंबर 11 के बंदा मन ह बहुत ही खतरनाक टाइप से आगे बढ़त हवे। स्लॉट नंबर 2 के बंदा मन भी यहीं आगे हे, मतलब हकई के टीम दो टीम से गिर गए संगवारी हो। देखथन कि का होथे। हकई ठाकुर भाई धीरे धीरे आगे बढ़त हे रेप्टिल मन के तरफ, मतलब स्लॉट नंबर 2 के बंदा के मन के तरफ संगवारी हो। यहाँ पे बहुत ही खतरनाक टाइप से 4x में अभी भी स्प्रे के ऊपर स्प्रे मारत हे हकई ठाकुर भाई हा। अउ संगवारी हो अगर यहाँ पे एक आध दो बंदा ला नॉक कर सकही तब बहुत ही अच्छा हो जाही संगवारी हो। यहाँ पे मैं आप मन ला बता देथों कि इमरान ह रेप्टिल ला ला, रैप्टिल ला नॉक कर दे हवे। अउ हकई ठाकुर अभी भी ओखरे मन के तरफ हवे संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से मैच चलत हे। एती बर रस रूडी मन भी संगवारी हो सामने आ गे हवे, अउ रस रूडी मन भी एती बर ले फायर करत हे। त दोनों तरफ से घिर गे संगवारी हो। यहाँ पास हकई के टीम हा, अउ यहाँ पे पैंथम हा संगवारी हो, यहाँ पे आसिफ ला नॉक कर दे हवे, आसिफ ला नॉक कर दे हवे। त इमरान हा यहाँ पे स्मोक फेंक के आसिफ ला बचाए के कोशिश करत हे संगवारी हो। यहाँ पे हकई ठाकुर भी गदागद गदागद यहाँ पे फायर करत हे संगवारी हो। दोनों तरफ से घिर चुके हे यहाँ पे हकई ठाकुर के टीम हा, अउ मोला नहीं लगत हे कि आज के मैच में बच पाही संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पास संगवारी हो हकई ठाकुर ला नॉक कर दिसे, हकई ठाकुर ला नॉक कर दिसे मोहम्मद साहिर हा, अउ पूरा के पूरा खा गे हकई ठाकुर ला। त संगवारी हो यहाँ पे हकई के टीम कमजोर हो गे हवे, काबर कि हकई ठाकुर जो कि ओखर लीडर हे, वही हा खतम हो चुके हे संगवारी हो। यहाँ पे हकई टीएसएम हा फिर से एक बंदा ला नॉक करिस। अब बचिस सिर्फ एक बंदा संगवारी हो। देखथन कि हकई टीएसएम मार पाथे कि नहीं मार पाए संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे आगे बढ़त हवे। साउंड ला सुन के संगवारी हो जान गे कि बंदा कति बर हे, अउ यहाँ पे जंप शॉट करके संगवारी हो यहाँ पे हकई टीएसएम हा एक बंदा ला खतम कर दिसे। एती बर मैं आप मन ला बता देथों कि रस रूडी वाईटी के एक बंदा भी नॉक हो चुके हवय, अउ हकई के टीम हा यहाँ पास धीरे धीरे क्लोजिंग करे के कोशिश करत हे संगवारी हो। हकई आसिफ भाई बहुत ही आगे निकल गे हवे अकेला, अउ साथ में दो बंदा मन अभी भी पीछे में हे। त संगवारी हो, मैं आप मन ला बार बार बतात हों कि यहाँ पास बहुत ही खतरनाक मैच होने वाला है आगे में। त आप मन ह बिल्कुल भी थोड़ा से टाइम ला आगे से पीछे मत करहू अउ टक लगा के देखत रहू अभी के मैच में संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे इमरान भाई ह स्प्रे दिसे गाड़ी के ऊपर, अउ गाड़ी के ऊपर फिर से स्प्रे दिसे संगवारी हो। गाड़ी लगभग लगभग फूटे के स्थिति में ला दे हवे इमरान ह। अउ संगवारी हो, मोला नहीं लगत हे कि अब रुकही यहाँ पे स्लॉट नंबर 11 के बंदा मन ह। त संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ से आगे निकल गे हवे इमरान मन ह। अउ संगवारी हो, रस रूडी मन के टीम भी सामने में जाके रुक गे हवे। त देखथन संगवारी हो का होथे यहाँ पास। रस रूडी वाईटी मन ह संगवारी हो पहली से फील्ड लगा के बैठ गे हवे। अउ यहाँ पे स्लॉट नंबर 9 के बंदा मन ह धीरे धीरे संगवारी हो आगे बढ़े के कोशिश करत हे। स्लॉट नंबर 15 के बंदा मन आगे संगवारी हो, स्ट्रोम के बंदा आगे संगवारी हो, सामने रस रूडी हे, सामने रस रूडी हे संगवारी हो। मैं आप मन ला बतात हों, बहुत ही खतरनाक यहाँ पे संगवारी हो ग्रेनेड से ही नॉक कर दिसे, स्ट्रोम हर्षित ला ग्रेनेड से ही नॉक कर दिसे संगवारी हो। रस रूडी बहुत ही ओपी खेलत हे संगवारी हो, यहाँ पास फिर से एक बंदा ला नॉक कर दिसे। अउ संगवारी हो पूरा के पूरा स्क्वाड ला खा गे यहाँ पास रस रूडी वाईटी ह अकेला खा गे संगवारी हो। बहुत ही खतरनाक मारे हवे अउ बहुत ही कुकुर गत बना के मारे संगवारी हो स्लॉट नंबर 15 के बंदा मन ला। अब देखथन कि हकई के टीम मन का करथे संगवारी हो। यहाँ पे संगवारी हो बहुत ही क्लोज कर दे हवे हकई टीएसएम ह। देखथन कि मार पाथे कि नहीं मार पाए रस रूडी वाईटी ला, जो कि हमर यूट्यूबर भाई हे संगवारी हो। मैं आप मन ला पहली भी बताए रहे हूँ कि रस रूडी वाईटी आप मन चाहो त यूट्यूब में सर्च मार लेना संगवारी हो। यहाँ पास धीरे धीरे हकई टीएसएम अपन फुट स्टेप देथे अउ हकई टीएसएम ला यहाँ पास नॉक कर दिस संगवारी हो रस रूडी वाईटी ह। अउ संगवारी हो यहाँ पे आसिफ भी, हकई आसिफ भी यहाँ पे नॉक हो चुके हवे। त अब बचे हवे सिर्फ हकई के टीम से इमरान ह अउ रस रूडी वाईटी ह संगवारी हो। यहाँ पास गदागद नॉक ऊपर नॉक करे जाथे संगवारी हो। इमरान फिर से आगे आगे हवे। यहाँ पास संगवारी हो दो बंदा ला नॉक कर दिस संगवारी हो स्प्रे में, एक ही स्प्रे में दो बंदा ला नॉक करे दिस इमरान ह। लेकिन संगवारी हो रस पैंथम ह लास्ट बंदा ला खतम कर दिसे। अउ यहाँ पे इमरान के खतम होते साथ संगवारी हो स्लॉट नंबर 9 मतलब हकई के टीम के खात्मा हो गे। त बहुत ही अच्छा प्रदर्शन करे संगवारी हो यहाँ पे स्लॉट नंबर 11 के बंदा मन ह। अब बचे सिर्फ स्लॉट नंबर 11 अउ स्लॉट नंबर 17 के बंदा मन ह। त संगवारी हो कभी भी यहाँ पास लास्ट फाइट हो सकथे, त एकदम अपन आँखी ला चौंधिया के खड़े हो जाओ अउ बैठ जाओ। जेन मेर बैठे हो तिही मेर बैठे रहो या फिर जेन मेर खड़े हो तिही मेर खड़े रहो, काबर कि संगवारी हो बहुत ही खतरनाक फाइट होने वाला है अभी रस रूडी वाईटी अउ स्लॉट नंबर 17 के बंदा मन के। त संगवारी हो रस रूडी वाईटी भी मन ह अभी भी फिर से फील्ड लगा के बैठे हुए हवे जोन मा, अउ यहाँ पे बहुत ही ज्यादा मुश्किल है स्लॉट नंबर 17 के बंदा मन के लिए आगे बढ़ पाना, काबर कि संगवारी हो एती बर पूरा के पूरा कवर है, हाई ग्राउंड के एडवांटेज है, अउ संगवारी हो अच्छा अच्छा वेपन भी है यहाँ पास। तो संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे वाईटी भाई ह बहुत ही खतरनाक स्प्रे दिसे संगवारी हो स्लॉट नंबर 17 के बंदा मन ला लगभग लगभग संगवारी हो बहुत ही ज्यादा डैमेज दे दे हवे, अउ यहाँ पे नॉक करे के स्थिति में ला दे संगवारी हो। फिर से संगवारी हो यहाँ पास डैमेज ऊपर डैमेज देवत हवे, अउ यहाँ पे एक बंदा ला नॉक भी कर दिसे संगवारी हो। यहाँ पे स्लॉट नंबर 11 के बंदा मन संगवारी हो बहुत ही खतरनाक खेलत हे, गाड़ी ला पूरा के पूरा फोड़ दे हवे। मैं आप मन ला दिखात हूँ कि यहाँ पे हकई राइडर नॉक हो चुके हवे, अउ हकई यसु अभी भी रिवाइव देथे। तो संगवारी हो यहाँ पास गाड़ी पेड़ के कवर के कारण बच गए, नहीं तो दोनों के दोनों खतम हो जातिस। यहाँ पे थैनोस से भी खतम हो गए संगवारी हो, बचे सिर्फ सीजी अभय। अब देखथन कि का होथे। रस रूडी वाईटी भाई ह संगवारी हो यहाँ पास संगवारी हो फिर से ग्रेनेड फेंकिसे, अउ यहाँ पे संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से जंप शॉट, बहुत ही एक्यूरेसी के साथ मारे संगवारी हो, अउ दोनों के दोनों बंदे ला खतम कर दिसे। अब देखथन कि का होथे। यहाँ पे ग्रेनेड के पिन ला खींचने वाला है संगवारी हो अभी यहाँ पे रस रूडी भाई ह, अउ ग्रेनेड के पिन ला खींच के देखथन कि आगे का करही तेन ला। तो संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से बंदा मन ला स्पॉट कर ले हवे, स्पॉट कर ले संगवारी हो, अउ धीरे धीरे आगे बढ़त हे रस रूडी वाईटी भाई ह। जैसे कि मैं आप मन ला बता रहा हूँ ग्रेनेड के पिन खींचने ही वाला है, अउ यहाँ पे ग्रेनेड के पिन खींच ले संगवारी हो। एक बंदा बस बचे हवे, देखथन कि का होथे। ग्रेनेड के पिन ला संगवारी हो यहाँ पास फेंक दिस हवे, अउ फेंक दिस हे संगवारी हो, देखथन कि का होथे, मर पाथे कि नहीं मर पाए। अउ यहाँ पास लास्ट बंदा भी फिनिश हो गे संगवारी हो। रस रूरी वाईटी मन ह बहुत ही खतरनाक अउ बहुत ही ज्यादा ओपी प्रदर्शन करिस हे, अउ साथ में संगवारी हो यहाँ पे आज के चिकन डिनर ला ले गे। त संगवारी हो, ए वीडियो आप मन ला कइसे लगिस, ओला कमेंट में बताना, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करना, अउ घंटी के आइकन ला दबाना, ताकि आप मन ला नए वीडियो के जल्दी से जल्दी नोटिफिकेशन मिल सके, अउ आप मन फटकुन देख सकव।